वधीक ख़बरों ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करण न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे। सिंध यूनाइटेड पार्टी ज़िले मटियारी पारां भिटशा में वधंदड़ बदअमनी मंशियात ऐं जुआ ख़िलाफ़ अला वारे चौक खां तंबूरा चौक ताईं पैदल एहतजाजी रैली कढी वई। रैली में शहरनि सियासी समाजी अखबारनि ऐं पार्टी जे कारकुननि वॾे अंग में शिरकत कई। उन मौके ते एसयूपी ज़िले मटियारी जे अॻवाननि शकूर नाज़ खासकेली, अनवर बुरड़ो, राजा परवेज़ संग्रासी, वज़ीर चारण सहील तालपुर, गुलहसन पहोड़ ऐं ॿियनि जो चवणु हो त भिटशा में मंशियात ऐं जुआ सरेआम हलंदड़ आहे, पर पुलिस सिर्फ़ मंथलियूं मुक़रर करण में मसरूफ़ आहे। मंशियात ऐं जुआ सबबि भिटशा शहर जा नौजवान तबाही तरफ़ वञनि पिया। कुझु ॾींहुं अॻु शहर जे ताजिर सुनील कुमार खां 10 लख खां मथे कैश रक़म ऐं मोबाइल फ़ोन हथियारनि जे तौर ते फुर कया विया, पर हुन जा जवाबदार हिन महिल ताईं गिरफ़्तार न कया विया आहिनि। मुज़ाहिरीन आईजी सिंध, डीआईजी हैदराबाद ऐं एमएनए मटियारी मखदूम जमील समाए ज़िले इंतज़ामिया खां मुतालबो कयो त भिटशा में मंशियात फरोशन ऐं जुआ जे अॾनि ख़िलाफ़ कार्रवाई करे इन्हनि में मुलविस माण्हुनि खे वाइखो कयो वञे। ॿी सूरत में क़ौमी शाहराह ते धरणो हयो वेंदो।